पैबा सुखुआ ना बबुआ पैबा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा माई के जे तड़पैबा सुखुआ ना बबुआ पैबा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा। नौवे महीना करब हम रखली कितना आफत सहली नौवे महीना करब हम रखली कितना आफत सहली अपने देखली तोह के खियली भूखे पेटे सुत गईली दर्द के कितना सहली मुख से ना बाउर कहली माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा। माई के कर्जा चुकावले न चुकी पतिया तुमान लभाई माई के कर्जा चुकावले न चुकी पतिया तुमान लभाई के तनो कमाईबा चैन न पैबा माई के जे तू तड़पैबा कहीं सुख तू नहीं पैबा माई के जे तड़पैबा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा। अपना मेहरी में अझुरैला माई के बबुआ भुलैला अपना मेहरी में अझुरैला माई के बबुआ भुलैला करन जग में पाप कर बाबा एजा तू सब भोग जाइबा बबुआ अमावा कहाँ से खैबा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा माई के जे तड़पैबा सुखुआ ना बबुआ पैबा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा माई के ना तड़पावा आत्मा ना दहकावा। रिकॉर्डिंग बाय रीसू राजा स्टूडियो। मोबाइल नंबर 99 348 64 461।